बात करिए वडोदरा शहर की तो वडोदरा ना रोड पर मुश्किली बन्या छे। शहर में तूटेला रोड ने कारण धूल उड़वानी घटना में वधारो थयो छे। रस्ता पर उड़ती धूल वाहन चालकों ने स्थानिकों ना आरोग्य नी सामे खतरो। तूटेला रोड पर वाहनों पसार थवाथी धूल उड़ी रही छे। वडोदरा कोर्पोरेशन ने रोड पर खाड़ा पूरवा माटे माटी नाखी छे। माटी पर वाहनों चालवाथी हवे धूल उड़े छे। तंत्रे पोतानी भूल ढांकवा करेली कार्यवाही ज हवे मोटी मुश्किली साबित थई रही छे। लोकोना स्वास्थ्यनी साथे चेड़ा थई रह्या छे। तंत्र छे पोतानी बेदरकारी कामगिरी नथी करी रह्युं, बेदरकारी दाखवी रह्युं छे ने तंत्रे पोतानी भूल ढांकवा माटे करेली कार्यवाही ज हवे मुश्किली बनी रही छे। चौमासा दरमियान तूटेला रोड रस्ता हवे लोकोना आरोग्य उपर पण असर करी रह्या छे। असर થઈ રહ્યા છે એના કારણે ધૂળની ડમરી ઉડી રહી છે। વડોદરામાં સોમા તળાવ યમુના મિલ રોડ છે તૂટેલો છે અને એના ઉપરથી જ્યારે વાહનો પસાર થાય છે ત્યારે રીતસરની ઉનાળામાં જે રીતે ધૂળ ઉડતી હોય એવી ધૂળની ડમરીઓ ઉડી રહી છે। સ્થાનિક લોકો એટલા માટે પરેશાન છે કે એમના આરોગ્ય ઉપર સીધી અસર થઈ રહી છે। आज धूळनी डमरीओ छे केटली असर करी रही छे एना दृश्यो अमे तमने देखाड़ीए। रियालिटी वास्तविकता शू छे, आ वेपारी अत्यारे दुकान सवारे शुरू करी तमाम प्रकारनी साफसूफ करी अने त्यारबाद दुकान शुरू करी छे, पण कैमरामेन ने कहूं के आ जे रीते डस्ट उड़ी रही छे आ डस्टनुं परिणाम छे। आटली हालत अहींया खराब छे के सतत धूळ उड़ी रही छे एना कारणे वेपारीओ स्थानिक लोको परेशान छे। लोकोना आरोग्य साथे सीधी असर थाय कारण के उड़ती धूल छे ए लोकोना फेफसा ऊपर सीधी असर करी रही छे। लोको परेशान छे त्यारे तंत्र हजू पण ऊंघी रह्यु एवुं लागी रह्यु छे। कैमरामेन किशोर क्षीरसागर साथे मानु चावड़ा, वीटीवी न्यूज वडोदरा। तो वडोदरा थी संवाददाता मानु चावड़ा जोड़ाई गया छे। मानु, तंत्र सारी कामगिरी नथी करी रह्यु तेनी आ तस्वीरो छे ते साबिती आपी रहा छे। लोको केटली परेशानीनो सामनो करे छे, टैक्स पे करे छे छतां पण तेमने जे प्राथमिक सुविधाओ छे रोड रस्तानी ते पण नथी मळी रही। ભાવિકા, વડોદરાના નાગરિકોને સ્માર્ટ સિટીનું સપનું તો દેખાડ્યું શાસકોએ, પરંતુ એની પોલ છે ચોમાસાના વરસાદે ખોલી નાખી। એક મહિના જેટલો વરસાદ ચાલ્યો અને ઠેર ઠેર રોડ ઉપર ખાડા પડ્યા હતા। આ ખાડા પૂરવા જે માટી વાપરી એ જ હવે ધૂળ સ્વરૂપે ઉડી રહી છે અને લોકોના આરોગ્ય સાથે સીધા ચેડા અથવા તો આરોગ્યને અસર કરી રહી છે, ફેફસાને નુકસાન કરી રહી છે। પૂર્વ વિપક્ષના નેતા ચંદ્રકાંત શ્રીવાસ્તવ આપણી સાથે જોડાય છે, શું કહી રહ્યા છે ચંદ્રકાંતભાઈ? રોડના ખાડાનો સામનો કર્યો, હવે ધૂળ ઉડી રહી છે, ઉનાળા જેવી ધૂળ અત્યારે વડોદરાના રસ્તા ઉપર ઉડી રહી છે, શું હાલત છે શહેરની અત્યારે? પહેલી વાત તો વડોદરા શહેર, વડોદરા સરસેયાજીરાવ ગાયકવાડની નગરી જે એક વખત આખા હિન્દુસ્તાનમાં પહેલા નંબર આવી હતી, જેની વ્યવસ્થા આજે પણ લોકો વખાણે છે। સવાલ એ છે કે આ લોકોએ વડોદરા શહેરને ખડોદરા બનાવી દીધું, એ લોકો કહે છે, હું નથી કહેતો। બેટ મિક્સ નાખીને ખાડા પૂરો, પણ તમે રોડ એવા કેવા બનાવ્યા કે તમને ખાડા પૂરવા પડે, કોઈ ગેરંટી લીધી કે નહીં? એ વાત કોન્ટ્રાક્ટરોથી દબાયેલા છે, કોન્ટ્રાક્ટરો સામે બોલી શકતા નથી। જે કામ લાખ રૂપિયામાં થવું જોઈએ એ 4-5 લાખમાં થાય છે, જેનો વિરોધ આપણે કરીએ છીએ તો બહુમતીના જોરે પાસ કરી જાય છે। આપ એક બી રોડ લઈ લો, એક બી રોડ, કોઈ એક જોડે મેળાપ ખાતો જ નથી, જેને કન્ટિન્યુટી કહેવાય ને, કે ભાઈ એક રોડ બનાવવો હોય તો ડ્રેનેજ લાઈન વ્યવસ્થિત છે કે નહીં તો ડ્રેનેજ લાઈન પહેલાં નાખી દો, વરસાદી ગટર નાખી દો, કેબલો જતા હોય તો કેબલો નાખી દો, જે કંઈ બી જતું હોય નાખી દો, અને પછી રોડ બનાવો અને પછી 5 વર્ષ કે 10 વર્ષ કે એટલી ગેરંટી લો। પણ એ કોઈ ઠેકાણું નહીં, આજે રોડ બનાવ્યો કાલે ડ્રેનેજ માટે ખોદી દીધું, પાણી માટે ખોદી દીધું। કોન્ટ્રાક્ટરો પાણીની લીકેજ સોલ્વ કરવા માટે મોકલીએ છીએ, કરોડો રૂપિયાનો કોન્ટ્રાક્ટ આપીએ છીએ, એની અંદર શીશુ ભરવું જોઈએ, શીશુ ભરતા નથી, ખાલી ગોળ અને પેલું શણથી પૂરી દે છે, અને એ બધા કોન્ટ્રાક્ટરો એમના જ છે, કોન્ટ્રાક્ટરો છે યમુના મિલ અને ઘરનો ચાકરીઓ બધું આવું છે। સોમા તળાવ ને યમુના મિલ વાળો રસ્તો પણ ખૂબ હાલત ખરાબ છે, ત્યાં 2-4 જણને ફ્રેક્ચરો, 2-4 નહીં હું તો કહું 10-12 જણને ફ્રેક્ચર થયા હશે, એક લેડીઝ ઓફ બી થઈ ગઈ, એટલું બધું પેપરમાં આવ્યું। જાગીર કહેવાય જેને કહેવાય કે ભાઈ મીડિયા છે અથવા
समाचार पत्रों छे ए जागीर एटले लोगोने जागृत करवा माटे अने प्रशासन ने जगाड़वा माटे ने काम करवा माटे नु होय एना उपर भी आया पछी पण हालता नथी ए केवी दुर्दशा छे। तमे आ 25 वर्षनी शासननी अंदर जे कोंग्रेसना शासनमा 180 रूपियामां 3 टाइम पाणी आवतुं हतुं एनी जग्या पर 1200 ने 1600 रूपियामां एक टाइम पाणी ए पण आवे नहीं आवे गंदु पाणी आवे हाउस टेक्स 200-400 रूपया तू एनी जग्या पर 2000-3000 रूपया थई गयुं साहेब। लाइट टू बिल कोंग्रेसना शासनमां पोतानी पासे हतुं साहेब घरनुं बिल 200-300 आवतुं हतुं आजे 2000-3000 रूपया थई गयुं। जनताना टेक्सना नाणानो योग्य उपयोग नथी थतो एवुं लागी रह्युं छे। भ्रष्टाचार स्मार्ट सिटी शुं छे? स्मार्ट सिटी नथी थई, स्मार्ट अधिकारीओ थई गया। जे डेवलपमेंट हतुं गायकवाड़ी सरकारना समयमां जो फतेहगंज होय आते ए विस्तार लीधो, तमे विचार करो हेरिटेज सिटी छे, ज्यां जुओ त्यां महाराजानी कई ने कई इमारत तमने देखाशे, एने भी तोड़ी नाखी अने स्मार्ट बनाईए छे। स्मार्ट बनाई छे मने बताड़ो जरा, जे बस सर्विस कोर्पोरेशननी आपणने नफो करती थी ए हवे 18 रूपया के 20 रूपया किलोमीटरे भावे आपणे आपवानुं, एटले आजे स्मार्ट सिटी खतम थई गई। तो आ कोर्पोरेशन पैसा लावशे कईथी? कोर्पोरेशन पैसा क्यांथी लावशे? अत्यारे तो નાગરિકોને જે ટેક્સ ભરે છે એનું વળતર નથી મળતું, જે રોડ તૂટેલા છે, ધૂળ ઉડી રહી છે અને એના કારણે લોકોના આરોગ્ય ઉપર સીધી અત્યારે અસર થઈ રહી છે। જી ને, બિલકુલ માનું, ધન્યવાદ તમામ જાણકારી સાથે જોડાવા બદલ। આ સાથે